नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देशराज। अस अज्ज आए दे आं दोमाना, अप्पर बैले। इत्थै दे लोक इन्ने परेशान ना कि आखने दी गल्ल गै निं। परेशान एह् ऐ कि सुविधा निं ऐ इत्थै, सुविधा कोई बी निं ऐ। रोड दी गल्ल कीती जा, गली दी गल्ल कीती जा, स्ट्रीट लाइट दी गल्ल कीती जा, कक्ख बी निं ऐ इत्थै। ते कुछ लोक साढ़े कन्नै किट्ठे होए दे न, इं'दे नै गल्ल करने आं, किन्ने परेशान न। आओ, इं'दे नै गल्ल करने आं। हां जी। गुलिस्तान डोगरी स्वागत ऐ तुं'दा। केह् आखोगे, किन्नी परेशान ओ, किन्नी देर दे ओ? मैं नायब सरपंच सुभाष सिंह चिब, पंचायत रैपर लोअर दोमाना। अस लोक इन्ने परेशान ऐ, इन्नी बुरी हालत साढ़े, गलियां, नालियां, लाइटें तक साढ़े कोल नेईं, तारां 40 साल दियां पैह्लें पेदियां, उं'दी बड़ी बुरी हालत ऐ। साढ़े लोक हर चीज तो परेशान न। इत्थै कोई सुनवाई नेईं। अस थुआढ़े चैनल दे माध्यम एह् सनाना चाह्न्ने आं, गौरमैंट तक गल्ल पजाना चाह्न्ने आं कि साढ़ी इस पंचायत दी सूध बी लैओ, और जेह्ड़े बैक टू विलेज आह्ले आवा दे न, उ'नें बी हर वार्ड दे बिच पूरे पैंचें कन्नै चलियै ते हर वार्ड गी चैक करना चाहिदा कि क्या इत्थै कम्म होआ दे जां नेईं होआ दे। अगर नेईं होआ दे ते कोह्दी बजह कन्नै नेईं होआ दे, क्यों नेईं होआ दे? अगर वार्ड दा हिस्सा आंदा तां कुत्थै जंदा? इस बास्तै अस जेह्ड़े तुस नुमाइंदे चुनदे ओ ते क्या ओह् कम्म निं करवांदे? क्या सरपंच होई जान, क्या बीडीसी होई जान, क्या डीडीसी होई जान, चेयरमैन बी बनी गेदे न जेह्ड़े तुं'दे इत्थै दे डीडीसी न, केह् आखोगे उ'नेंगी? बीडीसी जेह्ड़े चेयरमैन न, उं'दे कोल बी ओह् आखदे साढ़े कोल गै कक्ख निं आया। डीडीसी ऐ जेह्ड़ा, उं'दे कोल सत्त बारी जाओ ते इक बारी कुतै गल्ल करनगे ते बाद बिच ओह् केह् करदे कि साढ़े सरपंच साह्ब कन्नै मिलदे न ते जो आखदे उं'दे कन्नै गै किश होंदा ऐ। बाकी पूरी पंचायत गी उ'नें अनगौर कीते दा कि साढ़ी पंचायत च आंदे गै निं लोकें दी। लगदा कि हाली इक बारी बी इत्थै लुक्क पेई ऐ? लुक्क छड्डियै इत्थै नाली निं बनी, कैंकरा निं कुसै दा पेआ, कोई मलबा गै पेई गेआ, लोक सिद्धे रस्ते लंघी जान। एह् दिक्खी लैओ, जेह्ड़े लोक आखदे ना पंचैतां मजबूत होआ दियां, किन्नियां मजबूत होआ दियां, दिक्खी लैओ तुस। और साढ़े कन्नै गै पंचायत दे कन्नै उत्थै जाइयै करोड़ें रपेऽ दी लुक्क पेई ऐ, साढ़े 1 मीटर बी कुतै लुक्क निं पेई। क्या इस पंचायत च कोई हक्क निं कुसै दा? बड़ा दुख होंदा ऐ, बड़ा दुख होंदा ऐ। दुख होंदा ऐ, लोक साढ़े परेशान न। ते केह् आखना चाहोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै सरकार दी, अस गवर्नर साह्ब गी आखना चाह्न्ने आं, थुआढ़े अग्गें हत्थ बन्नियै बेनती साढ़ी पंचायत दी तरफों, साढ़े ग्रांऽ दी तरफों, कि साढ़े लोकें दी बी कोई सूध लैओ। हर किस्म दा पिछड़े दा लोक न एह्। इं'दी कोई सुनवाई निं कुतै बी होआ दी, ना गै साढ़े कोई लीडर सुनदा, ना गै साढ़ी पंचायत हून सुना दी ऐ। की के इ'नें लोकें बेचारें दी हमेशा अवाज दबाई जा दी ऐ। हून बैक टू विलेज दे जेह्ड़े लोक आनगे, अस उं'दे कन्नै आखगे भई हर वार्ड दे बिच पूरा चक्कर लान, ताकि लोकें दी पूरियां समस्यां जेह्ड़ियां उप्पर गौरमैंट तगर जान। कुछ होर लोक न, इं'दे नै गल्ल करने आं। लगदा कि कोई कम्म होए न इत्थै तुं'दे? दिक्खो जी, 47 दे बाद ते हाले धोड़ी कोई कम्म होएआ निं ऐ। इक बी कम्म निं होएआ कि अस मतलब साढ़े बजुर्ग बी इ'यै मतलब आखदे रेह् कि दिक्खियै चली गे। चली गे जी, एह् रोड बनङन जां पानी दी समस्या ऐ जां कोई बिजली दी समस्या ऐ। मतलब हाली धोड़ी सानूं एह् निं पता लग्गा कि साढ़े जेह्ड़े बच्चे न, ओह् अगर घरा निकलदे न, स्कूल जंदे न, ओह् बेचारे पुजदे कि'यां न, औंदे कि'यां न? ओह् बी उ'नेंगी इन्नी मुश्कल पौंदी इ'नें बेचारें गी, इ'यां हाली ते बारश पेई गै निं ऐ। कदें दो कनियां बारश दियां पेई जान, इत्थै लंघना मुश्कल होई जंदा। गौरमैंट गी दिक्खना चाहिदा कि हां कि साढ़ी बी सुद्ध लैओ कि अस बी लोक इत्थै रौह्ने आह्ले आं। कम से कम अस सिटी बिच गै आवा करदे, 9-10 किलोमीटर साढ़ा जम्मू पौंदा ऐ। हां, बिल्कुल। दिक्खो जी, हाली धोड़ी अस निं जे दिक्खी सके ऐ, साढ़े बच्चे केह् दिखङन, केह् भविष्य होग उं'दा? अस तुं'दे चैनल दे माध्यम इ'यै आखना चाह्न्ने आं कि गौरमैंट साढ़ी बी कोई समस्या जेह्ड़ी ऐ, ओह् हल करन, कोई सानूं थोह्ड़ा जेहा बचैरा मसला कोई हल। गल्ल कीती जंदी ना, डिजिटल इंडिया बना करदा ऐ, इ'यै जेहा होंदा ऐ? हां जी, इ'यै लेआ दिक्खो, तुस दिक्खी सकदे, तुस चैनल दे माध्यम अस सनाना चाह्न्ने आं, भाई तुस बी आनियै इक बारी दिक्खो आनियै साढ़े म्हल्ले दी केह् हालत ऐ भला। चलो, कुछ होर लोक न साढ़े कन्नै, इं'दे नै गल्ल करने आं। केह् नांऽ तुं'दा ते केह् आखोगे, किन्नी देर दे कम्म रुके न ते रुके गै रौह्ने जां चलने अग्गें जां करवा दिक्खो जी, जिस चाल्ली साढ़े न्याय सरपंच बोले जां साढ़े नौजवान साथी ने गल्लबात कीती, इं'दी आवाज़ जेह्ड़ी ऐ, में चाह्न्नां कि गौरमैंट तगर पुज्जै और गौरमैंट इस चीज़ गी समझै। में एह् आखना चाह्न्नां थुआढ़े चैनल दे माध्यम कोलूं कि साढ़ी जेह्ड़ी गल्लबात ऐ, लेफ्टिनेंट गवर्नर साह्ब तगर पुज्जनी चाहिदी। और जेह्ड़े साढ़े इलाके दी हालात ऐ, एह् तुस दिक्खा दे गै ओ, की के साढ़ी बी उम्र जेह्ड़ी ऐ, तकरीबन 63 साल होआ दी ऐ। असें 63 सालें बिच, खासकर दमाना पंचायत जेह्ड़ी ऐ, इन्नी पछड़ी दी पंचायत ऐ कि जिदी अज्ज दी डेट च बी अस अपनी गली नाली गी तरसा दे आं। बाकी अस बच्चें दी एजुकेशन जां कालेज बगैरा दी केह् डिमांड रक्खी सकने आं गौरमैंट दा? सिर्फ 9 तों 10 किलोमीटर ऐ जम्मू तों एह् पंचैत जेह्ड़ी दमाना, ते एह् हालात ऐ, ते सुनी सकदे। अच्छा। अगर जम्मू सिटी तों अस 9.5 किलोमीटर पर साढ़ा दमाना जेह्ड़ा ऐ, ग्रांऽ ऐ जेह्दे बिच अज्ज दी डेट च साढ़ियां गलियां, नालियां, खंभे, बिजली दा कोई ऐसी सुविधा निं ऐ कि अस गौरमैंट दा शुक्रिया अदा करिए। अगर तुस दिक्खना चांह्दे ओ, जेह्ड़ी साढ़े सामनै गली ऐ, एह् 1947 दे पैह्लें बी इ'यै जेही ही और अज्ज बी इ'यै जेही ऐ। अस चाह्न्ने आं गौरमैंट गी कि जिस टाइम बी वोटें दा मसला आंदा ऐ, लोक घरें घरें आंदे न, लोक तरले करदे न कि अस थुआढ़े एह्कड़े कम्म करगे, थुआढ़े एह्कड़े कम्म करदे, वोट लेइयै चली जंदे न। उस तों बाद उ'नें ग्राएं गी ते छोड़ो, उ'नें पंचायतें च, उस इलाके बिच बी नेईं आंदे हैन। एह् सरपंच बी इत्थै दे न, बीडीसी ते डीडीसी बी इद्धरा दे गै न, कोई बाह्रा दे ते है निं ऐ, ते उ'नें दिक्खो जी, एह् नुमाइंदे बीडीसी जां डीडीसी सब लोकल न। असें इस चीज़ दी बड़ी बड़ी अफसोस ऐ कि साढ़े लोकल होने दे बाद बी साढ़ी जेह्ड़ी लोकें दी उस उ'नें निं लैंदे हैन। उ'नें आना चाहिदा, उ'नें ग्राएं बिच आना चाहिदा। रेही गल्ल बैक टू विलेज दी गल्ल, जिस टाइम बी एह् लोक जे गौरमैंट दे नुमाइंदे आंदे न, में एह् चाह्न्नां कि इ'नें लोकें कन्नै, पब्लिक कन्नै मिलना चाहिदा, ना कि पैंचें सरपंचें कन्नै मिलना चाहिदा। एह् लोकें दी समस्या जानन, लोकें दे बिच औन और जिस कम्म गी लोक जेह्ड़े उसी फाइनल करनगे, साढ़ा सब तों पैह्लें एह्कड़ा कम्म होना चाहिदा, ओह् कम्म होना चाहिदा। इत्थै असें दिक्खेआ कि लोक जेह्ड़े न, पैंच सरपंच जेह्ड़े साढ़े न, म्हल्ले दे कन्नै इग्नोर करी जा दे न, म्हल्ले दे म्हल्ले। अज्ज दी डेट च साढ़ी पंचायत बिच असें अपने दफ्तर तों, बीडीसी तों पता कीता, अपने ब्लाक च जाइयै पता कीता, 1 करोड़ 80 लक्ख थोह्ड़ा निं होंदा। अस एह् पुच्छना चाह्न्ने आं थुआढ़े चैनल दे माध्यम कोलूं कि ओह् जेह्ड़ा 1 करोड़ 80 लक्ख रपेआ आया, पैंच सरपंच जेह्ड़े एल्लै मौके दे न, ओह् दस्सन कि पैसा कुत्थै लग्गेआ, अगर लग्गेआ तां किन्ना लग्गेआ। अगर इक गली दे बिच 21 लक्ख जां 22 लक्ख रपेआ लगदा ऐ, क्या उत्थै 21-22 लक्ख दा कम्म ऐ? जिस स्कूल दे बिच 10,000 दा कम्म निं होआ, उत्थै 12 लक्ख रपेआ कढाया जंदा ऐ। इ'नें चीज़ें पर जद तगर गौरमैंट सख्ती निं करेगी, तद तक साढ़े लोकें दा कम्म नेईं होना। और में लोकें दी तरफों, अपने दमाने ग्रां दी तरफों इस गौरमैंट गी दस्सना चाह्न्नां, लेफ्टिनेंट गवर्नर साहब गी दस्सना चाह्न्नां कि जेह्ड़े बी नुमाइंदे इत्थै आन, ओह् आम पब्लिक कन्नै मिलन, आम पब्लिक दी गल्ल गी अग्गें पजान, ताकि लोकें दे कम्म होन। जै हिंद। गौरमैंट ते आखदी ऐ कि डिजिटल इंडिया बनाना असें, ते तुसें बी पता ऐ, पैह्लें बी सरपंच रेह्दे ओ तुस, तुसें किन्ने कम्म करवाए? ते उसलै डिजिटल इंडिया दी गल्ल ते निं ऐ ही, हून ते होआ करदी, ते हून किन्ना बना करदा ऐ? दिक्खो, जेह्ड़ी गल्ल तुसें कीती, में वाकई ते कोई शक्क निं ऐ, इस तों पैह्लें सरपंच मियां हा, लेकिन उस टाइम गौरमैंट ने टोटली, जद तक में सरपंच रेहा, टोटली 50,000 रपेआ गौरमैंट दी तरफों थ्होआ हा। तुस मिगी दस्सो कि अज्ज उस पंचायत दियां त्रै पंचायतां बनी दियां न, क्या उ'नें 50,000 दा इस ग्रां दे बिच सुरमा बी पूरा होई सकदा हा? कुत्थूं कम्म कराने? लेकिन उसदे बावजूद बी असें अपनी तरफों, अपनी जेब चों खर्चियै पैसे लोकें दे मलबे सटाए, लोकें दी गलियां बराबर करने दी कोशश कीती, जेह्दे कन्नै कि अज्ज दी डेट च बी पैसा ओह् नेईं मिलेआ अभी। रेही गल्ल लाइबिलिटी दी, में अपने टाइम उप्पर तकरीबन 22 लक्ख दे कम्म कराए नरेगा दे तैह्त, और अज्ज तक ओह्दे च 10 रपेऽ निं मिले। तुस दस्सो, अग्गूं बास्तै एह् लोक न जेह्ड़े, कुतै भरोसा करनगे और केह् करनगे? जंदे जंदे केह् आखोगे कि एह् कदूं तक एह् लुक्क पौनी चाहिदी? नेईं पेई ते तुस केह् करगे फिर आने आह्ले दिनें? अस थुआढ़े माध्यम तों रिक्वैस्ट करना चाह्न्नां कि साढ़े लोकें दी प्रॉब्लम जेह्ड़ियां गलियां नालियां तुसें अज्ज दिक्खियां न, और एह् जल्दी जल्दी, मजा तां गौरमैंट दा कि जेह्ड़ी आखदे न कि डिजिटल इंडिया बनना चाहिदा, एह् बनना चाहिदा, वो बनना चाहिदा, 15 दिन दे अंदर अंदर इ'नें गलियें दा कम्म लग्गना चाहिदा, फिर अस गौरमैंट दा thanks बोलगे। दिक्खी सकदे ओ, बड़ी खुशी होग अगर इं'दा रोड बनी जाग, गलियां नालियां, क्योंकि बच्चे बजुर्ग बड़े आने जाने कोला परेशान होंदे न।